बइला ला ढील देबे, धान खाही गा। कइसे धान खाही रे जीव लेवा मोर, तोरे खातिर बर मोरे जान जाही। विधायकी के साथ साथ फिल्म करना कतना कठिन होथे? साईं इतना दीजिए जामे कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं, साधु न भूखा जाए। एक पुरुष हा एक पुत्र होए के जिम्मेदारी निभाथे, एक पति होए के जिम्मेदारी निभाथे, एक पिता होए के जिम्मेदारी निभाथे, तो का ये कहे जा सकत हे काखर साथ न्याय करे? मैं पहला विधायक हूँ छत्तीसगढ़ के, जेन अपन 1 साल के कार्यकाल पूरा होए से पहिली पूरा लेखा जोखा ला के दिस। छत्तीसगढ़िया मन के मया ना सब पूरा पूरा होथे, एमा आधा अधूरा कुछ नहीं हो। जनमे जनम के कई बंधना मा बांधे धनी, दई दे वचन मोला सात के, मोर धनी दई दे वचन मोला सात। सुहाग जो फिल्म है, कितना दिन लगिस यदि शूट होए में पूछूं तो? ये फिल्म लगभग 35 दिन में शूट होए। छत्तीसगढ़िया ला काट दे, हीरो मन मार नहीं खावय। एक दिन एक झन महिला आइस, अउ ओखर साथ में ओखर बेटी रहिस हे, 14-15 साल के बेटी रहिस होही, 16 साल के बेटी रहिस होही। बोले, "सर, मैं आपकी बहुत बड़ी फैन हूँ।" मैं कहूँ, "जी, धन्यवाद।" मैं जब नाइन्थ में पढ़ती थी ना, तो मन मोला ये बात के एहसास करा देथे, तैं कतका जुन्ना हो गया हस कहिके। 25 साल से मैं ये देखे हूँ कि छत्तीसगढ़ बर, छत्तीसगढ़िया मन के मोर बर प्रेम बाढ़े हे, कम कभू नहीं। छत्तीसगढ़ के सुपरस्टार हे और छत्तीसगढ़ में बहुत सारा फिल्म करे, गाना भी गाथे। ओकर बाद चुनाव लड़िस हे, चुनाव लड़े के बाद विधायक बन गे, विधायक बने के बाद पहली फिल्म आथे। मोर साथ अनुज भैया हे, अनुज भैया से गोठ बात करबोन और पूरा बातचीत करबोन। पीछू में पोस्टर लगे हे, सुहाग पिक्चर के पोस्टर हरे, 18 अप्रैल के फिल्म आने वाला है। ये पूरा बातचीत आजू बाजू रही पिक्चर के। ठीक। भैया, बहुत बहुत स्वागत आपका। धन्यवाद भाई, बहुत बहुत धन्यवाद। भैया, चुनाव के पहली इंटरव्यू हमन करे रहेन, ये मौका मिलिस चुनाव के बाद में। भैया, ये सुहाग फिल्म आप मन करे हो, विधायक हरो और सुहाग फिल्म करत हो, विधायकी के साथ साथ फिल्म करना कतना कठिन होथे? असल में मैं चुनाव लड़े से पहली ये फिल्म के शूटिंग ला करे रहे हूँ और काम कंप्लीट नहीं हो पात रहिस हे, काबर कि मैं चुनाव लड़े हूँ, तेन में बिजी हो गया हूँ। ओकर बाद लगातार सत्र रहिस हे, तो एकर थोड़ा सा काम बचे रहिस हे, तो मैं एक आध दिन, 2 दिन ऐसे निकाल के ये फिल्म के काम ला खत्म करे हूँ। और ये फिल्म पिछले साल रिलीज होवइया रहिस हे, मोर कारण थोड़ा से ये विलंब होइस हे, लेकिन अब ये फिल्म ह 18 अप्रैल को रिलीज होत हे पूरा छत्तीसगढ़ में, और बहुत सारा थिएटर्स में होत हे। ऐसे, मतलब, एमे जो अनुज शर्मा दिखत हे फिल्म में, ये चुनाव के पहली वाला अनुज शर्मा रही ऐसे? हाँ, बहुत सारा तो अनुज शर्मा चुनाव के पहली वाला है, लेकिन थोड़ा से बाद वाला भी है। हाँ। कारण कि कुछ एक काम बचे रहिस हे, तेन ला मैं ह चुनाव के बाद फिर ओला खत्म करे हूँ। ऐसे दर्शक मन ला और लोगन मन ला भी इंतजार रहिस हे कि अनुज भैया, अनुज शर्मा अब छत्तीसगढ़ में विधायक बन गए, विधायक बने के बाद में पिक्चर करही कि नहीं करही, पिक्चर करही कि नहीं करही, लेकिन अब लोगन मन ला जवाब मिल गया लगभग। देखो कि जैसे एक डॉक्टर होथे, जैसे एक इंजीनियर होथे, जैसे एक बिजनेसमैन, एक व्यापारी होथे, इंखर सबके अपन काम तो होथे और साथ में मन पॉलिटिक्स करथे। तो मैं प्रोफेशनल कलाकार हूँ, मोर घर ह मोर कलाकारी से चलथे। मैं राजनीति में छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ बर काम करे बर राजनीति में हूँ। मोर घर चलाए बर तो मोर कलाकारी ही काम आही मोर। तो ये मोर प्रोफेशन है, जैसे एक व्यापारी व्यापार भी करथे और राजनीति करथे। तो मैं कलाकार के तौर पे अपन प्रोफेशन ला तो नहीं छोड़ सकूँ, नहीं तो मोर घर चलाए के तो माध्यम कलाकारी पेट है। कैसे चली? पेट ह कैसे चली? हाँ। तेखर बर मोर कलाकारी रही और जिंदा रही। और मैं राजनीति में क्षेत्र के सेवा करत हूँ। मोर पहला प्राथमिकता मोर क्षेत्र ही होही, मोर क्षेत्रवासी मन होही, और वो मैं देखबे करत हूँ, करत ही हूँ। मोर पहली जतका फ्रीक्वेंसी रहिस हे काम करे के, वो बहुत कम हो गए है, लेकिन जतका, साईं इतना दीजिए जामे कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं, साधु न भूखा जाए। अनुज भैया, एक मोर सवाल रहिस हे, मैं जब इंटरव्यू करहूँ कि सोचे हूँ, त मैं एक सवाल सोचे रहे हूँ, सवाल के जवाब आप मन ह ये बात से लगभग दे रहे हो। मैं ये पूछने वाला रहे हूँ आप ले कि भैया हा पिक्चर करत हे, छत्तीसगढ़ी पिक्चर करत, विधायक भी है, कौन से काम के साथ अनुज भैया न्याय कर सकत हे? फिल्मी दुनिया के साथ न्याय करत हे कि जनता के साथ, क्षेत्र के जनता के साथ न्याय करत हे? देखो, अगर आप एक संतुलित आदमी हो, संतुलित इंसान हो, तो सबके साथ न्याय होथे। कैसे एक पुरुष हा एक पुत्र होए के जिम्मेदारी निभाथे, एक पति होए के जिम्मेदारी निभाथे, एक पिता होए के जिम्मेदारी निभाथे, तो का ये कहे जा सकत हे काखर साथ न्याय करही? अगर आप संतुलित इंसान हैं, तो आप तीनों रिश्तों के साथ आप संतुलन बैठा सकत हो, जिम्मेदारी निभा सकत हो। और अगर आप संतुलित आदमी नहीं हो, तो आप एक भी संबंध ला ठीक से नहीं निभा सको। मोला ऐसे लगथे कि क्षेत्र के जो आवश्यकता है, क्षेत्र के जो मांग है, क्षेत्र के प्रति जो आपकी जिम्मेदारी है, वो सबसे पहली प्राथमिकता में आथे। और वो मोर बर पहला प्राथमिकता है ही, ओखर बर मैं काम भी करत हूँ। आप चाहे विधानसभा के कार्रवाई देख लो, या हमर क्षेत्र में एक साल में कतका के काम होए हे, वो बात ला निकाल के देख लो, या हमर क्षेत्र में का का नवाचार हम करे हन, वो बात ला आप निकाल के देख लो। मैं पहला विधायक हूँ छत्तीसगढ़ के, जेन अपन एक साल के कार्यकाल पूरा होए से पहली पूरा लेखा जोखा ला के दिस कि मैं अपन विधानसभा क्षेत्र में ये काम करे हूँ। प्रेस कॉन्फ्रेंस लेके मैं पारदर्शी तरीका से मैं सबके सामने ला के देहूँ। आप भी गवाह हो बात के कि मैं सबके सामने ला के देहूँ कि भाई, एक साल में मोर ये परफॉर्मेंस है। तो संतुलन अगर आप ला बनाना आथे, तो आप संतुलन बिल्कुल बना सकत हो। आप अगर अपन कार्य के विभाजन अच्छा तरीका से करो, तो सब में संतुलन संभव है। भैया, फिल्म के बारे में बात करथन। ये सुहाग फिल्म है, नाम ही सुहाग है। और फिल्म के जब मैं पोस्टर देखे हूँ, त कीर्ति चौहान हीरोइन है, आप मन दूल्हा की तरह सजे हो, और पोस्टर ले देख के भारी सुघर लागिस है। और ओकर बाद मैं ट्रेलर ला भी देखे हूँ कि भैया, पहले ट्रेलर देख लिया जाए, ट्रेलर के का कहानी। बहुत अच्छा डायलॉग लागिस हमें एक ठन। हाँ। ये डायलॉग, आप मन गाना भी बहुत सुंदर गा लेत हो, तो ये डायलॉग वाला डायलॉग आप मन सुनाहू का हमन ला? हाँ, एमा एक बहुत सुंदर डायलॉग लिखा है कि छत्तीसगढ़िया मन ना मया करथे, अउ छत्तीसगढ़िया मन के मया ना सब पूरा पूरा होथे, एमा आधा अधूरा कुछ नहीं होय। अउ मैं पूरा के पूरा ना काखर हूँ, तेला फिल्म में बताहूँ। सही बात है। तो भैया, मतलब यही में एक और सवाल है, भाभी नाराज नहीं हुआ जब ये सब पिक्चर ला देखथे तो? नहीं, देख, वो मोर से बिहाव भाई, वो जानबूझ के करे है। मैं 2007 में मोर बिहाव होइस, ओकर पहले 7 साल से मैं फिल्म करत रहे हूँ। हाँ। 7-8 साल से। हाँ। तो आपके परिवार के समर्थन के बिना, उखर समझदारी के बिना आपके करियर कभू आगू नहीं बढ़ सके। और मैं सौभाग्यशाली हूँ कि मोर पूरा परिवार मोर प्रोफेशन ला समझथे, ओखर प्रति सम्मान के भाव रखथे कि हमर घर मोर इही पेशा से चलथे, मोर इही काम से चलथे। एखर बर सबके मन में पूरा सम्मान है और बहुत सुलझे हुए परिवार है मोर। इवन मोर लइका मन भी बहुत सुलझे हुए ये विषय में, तो एमा कभी भी कहीं कोई प्रॉब्लम नहीं है इस मोला। भैया, मैं ना एक ठन तो मोर पसंद के गाना सुनूँ भैया, मतलब आपसे गवाहूँ मैं, हाँ। और वो गाना है माते रहिबे, मतलब ओमे के जो अंतिम वाला पंक्ति है ना भैया, ओमे अंतिम में आप मन बोलता हो कि मैं नशा ला कोई समर्थन नहीं करा, वो पंक्ति बहुत शानदार लगथे। वो गाना ला मैं सुनूँ भैया। कई बार का होथे कि आप जब अपन सांस्कृतिक प्रस्तुति देत हो, कोई गीत बनात हो, त ओखर इंटरप्रिटेशन हर कोई अपन तरीका से करना चाहथे। लेकिन आप ला ये स्पष्ट कर देना चाहिए कि आपके ये गाना ला गाए के ध्येय, ओखर उद्देश्य का है, ताकि ओखर मिस इंटरप्रिटेशन ना हो पाए। एकदम राइट भैया। तो जब भी मैं माते रहिबे गाता हूँ, तो माते रहिबे गाना में वो लाइन आथे, "गठिया गांजा ला पी के माते रहिबे।" तो मैं वो मैंने ठन सूचना जारी कर देता हूँ गाते गात कि गांजा रखना अवैध है, यानी गैर कानूनी है, और गांजा का सेवन करना भी स्वास्थ्य के लिए हानिकारक है। और अपन बोलता बोला मैं बोलता हूँ यार, हाँ, बराबर बोलता हूँ। हाँ। और मैं ये कहता हूँ कि ये पारंपरिक गीत है, इसलिए मैं बोल में परिवर्तन नहीं किया हूँ। दरअसल बात ये छत्तीसगढ़ के ददरिया के फॉर्मेट है। और ददरिया के खूबसूरती एमा देखे बर सुने बर मिलथे कि जेन आम छत्तीसगढ़िया रहिथे तेन मन ह कइसे अपन दिल के बात ला काम करत करत एक दूसर ले कहि देथे। ओखर बहुत सुंदर से उदाहरण है ना, मैं कई बार समझा के भी गाता हूँ। हाँ, हाँ। और ये गाना मैं न सिर्फ देश में, देश के बाहर भी कहीं अगर प्रस्तुत करूँ तो बड़ा पसंद करे गए एला। मोर खुद के पसंदीदा गाना में से एक है भैया। भैया सुनबोन भैया गाना ले। अरे बाबा रे। बइला ला ढील देबे धान खाही गा, हाँ। बइला ला ढील देबे, धान खाही गा, कइसे धान खाही रे जीव लेवा मोर, तोरे खातिर बर मोरे जान जाही, मोर जान जाही रे अलबेला मोर, तोरे खातिर बर मोरे जान जाही। बहुत शानदार गाना भैया। भैया, ये पिक्चर में सबसे बेहतरीन गाना कौन सा लगिस? मतलब, जब फिल्म करथन ना, तो फिल्म के बाद में एक टाइटल सॉन्ग भी आथे फिल्म में, लेकिन खुद के दिल ला छूने वाला भी एक सॉन्ग होथे। बिल्कुल, ये ना, मोर एक आदत है, जैसे अभी कोई फिल्म करता हूँ, तो जब डायरेक्टर प्रोड्यूसर मन मोला नरेट करथे कि भैया ये फिल्म हम लोग बना रहे हैं, ऐसा ऐसा कर रहे हैं, तो म्यूजिक ला मैं ओतके जुवर प्लान करना शुरू कर देता हूँ। वाह। और ये फिल्म में जब राहुल मोर पास आइस, ये फिल्म के प्रोड्यूसर जब तिवारी जी मन आइन, वैभव भाई आइन, तो ये मन आइन तो मैं बात करे हूँ, मैं कहूँ म्यूजिकली फिल्म अच्छी बनानी है। तो ये फिल्म के संगीत बहुत सुंदर संगीत है। ये फिल्म में जो मुख्य रूप से कहे जाए, रामनारायण ध्रुवे जी हा लिखे हे गाना, अउ म्यूजिक में भी बहुत इंपॉर्टेंट रोल अदा करे हे। अउ एकदम नया जो फ्लेवर लेके आने वाला म्यूजिक डायरेक्टर है, मोनिका अउ तोशांत, मोनिका वर्मा अउ तोशांत कुमार, दोनों झन के जोड़ी भी ये फिल्म में म्यूजिक करे हे। मैं तो म्यूजिक करे ही हूँ ये फिल्म में, कुछ एक गाना मैं बनाए हूँ ये फिल्म में। तो ये जब फिल्म के म्यूजिक बनत रहिस हे, तो एमा एक बहुत सुंदर से गाना है सात वचन के। हमन जब बिहाव होथे तो सात वचन के बड़ा महत्व है हमर वैवाहिक जो संस्कार है तेन म। बिल्कुल। ओखर ऊपर एक गाना है, अउ वो पूरा छत्तीसगढ़ी में, ओला रामनारायण ध्रुवे जी लिखिस, मोर फेवरेट गाना वही वाले है। कौन से गाना है भैया? जनमे जनम के कई बंधना मा बांधे धनी, दई दे वचन मोला सात के, मोर धनी दई दे वचन मोला सात। तोर दाई ददा सही मोर दाई ददा होही, मान बढ़ाए सनमान के, मोर धनी दई दे वचन मोला। एला अतका सुंदर गाए हे चंपा निषाद ह, बहुत सुंदर। ये गाना ला मैं जब रिकॉर्ड करे हूँ, तब भी सब झन ला बहुत अच्छा लगिस। अउ चंपा जब ये गाना ला गाइस तो बोलिस, "भैया बहुत सुंदर गाना है", और सब झन पसंद भी करत हे, ये गाना बहुत पॉपुलर हो गए है। हाँ, लोगन मन के बीच चर्चा तो है। जी। भैया, जब फिल्म करत हव, तब फिल्म के एक बड़े टीम होवत होही, शूटिंग के भी तय रहत होही कि कहाँ शूट होना है। बिल्कुल। और छत्तीसगढ़ में जब शूटिंग के बात करे जाथे, त ये फिल्म जो है, हम, सुहाग जो फिल्म है, छत्तीसगढ़ के कौन कौन इलाका में शूट करे गए है? हाँ, ये फिल्म मैक्सिमम शूट होए है कसडोल के आसपास। कसडोल में होए है, रायपुर में होए है, अउ यही क्षेत्र में ज़्यादा शूट होए है। थोड़ा आसपास के क्षेत्र में हमन शूट करे हन, और वहाँ हमन ला जैसे लोकेशन चाहिए रहिस, वैसे लोकेशन मिल गए रहिस हे। तो ज़्यादातर ये कसडोल के आसपास होए है। जैसे शूटिंग जब होत होही, मैं दिन रात ये वाला भी तो मामला रहत होही कि ये टाइम में शूट करना है। हाँ, वो रथे, ओखर पूरा शेड्यूलिंग रथे, पूरा प्लानिंग रथे कि दिन के सीन, रात के सीन, कौन कौन कलाकार है, कैसे कलाकार मन के कोऑर्डिनेशन रही, सबके डेट्स मैच करके फिर ऐसे शेड्यूल बनाए जाथे, पूरा एक चार्ट होथे। त जब आप मन शूट करत हव, त शूटिंग मतलब इतना सारे तारीख से इतना तारीख तक चलना है, एक दायरा होत होही। हाँ। ये जो फिल्म है, सुहाग जो फिल्म है, कितना दिन लगिस यदि शूट होए में पूछूं त? ये फिल्म लगभग 35 दिन में शूट होइस हे पूरा। 35 दिन में फिल्म जो है पूरा शूट हो गया। अउ एक अउ सवाल रहिस भैया, मोर मन में आत रहिस हे, शायद एकर जवाब दे पाहू कि नहीं दे पाहू, पता नहीं। ये जो फिल्म है, सुहाग जो फिल्म है, एला शूट करे में टोटल जो बजट है एकर का बजट? एला तो प्रोड्यूसर मन हिसाब करके राखे होही, हाँ, वही नाम से मोला लगिस हे। हाँ, एला तो हमर बता पाना मुश्किल रहिथे, वही मन जाना है। हमन अपन हिसाब किताब ला जानथन। सही, अपन हिसाब किताब। हाँ। हाँ। भैया, एक अउ सवाल रहिस हे, मैं ना, मतलब, बहुत झन से सुने रहे हूँ कि छत्तीसगढ़िया हीरो मन ना ज़्यादा मार नहीं खावा यार। नहीं, ओला मैं करेक्ट करहूँ, छत्तीसगढ़िया ला काट दे, हीरो मन मार नहीं खावय। हाँ। हीरो मार खा गे तो हीरो कहाँ गे? हाँ। हीरो तो मार खा ही नहीं सके। और अगर हीरो मार खात हे तो कोई कारण से खात होही, काबर कि ओखर ले ज्यादा मारही। अउ ज्यादा झन ला मारही। अउ ज्यादा झन ला मारही। हीरो जो होथे ना, वो हीरो एक उदाहरण प्रस्तुत करथे। जब हम सिल्वर स्क्रीन में कोई बात ला देखथन, अउ बोले जाथे कि लार्जर देन लाइफ हे, तो लार्जर देन लाइफ काबर हे कि जो हमर अंदर में जो भाव हे ना, ओला वो फिल्म के स्क्रीन में जब हम देखथन, तो वो हीरो हमर अंदर के भाव ला रूप देत होथे। हीरो के जगह हम अपन आप ला देखत होथन, अउ जेन में हम अपन आप ला वो हीरो के अंदर देख लेथन, वो पिक्चर हिट हो जाथे। चाहे वो छइहां भुइयां हो, चाहे झन भूलो माँ बाप ला हो, चाहे मया हो, चाहे रंग रसिया हो, चाहे राजा छत्तीसगढ़िया हो, चाहे सुहाग हो। मोर बर सबसे बड़े बात ये भैया कि मैं हा आपके फिल्म ला देख के बड़े होय हूँ। मैं आज मोला ना यही समस्या हे तुम्हर मन से। मोर साथ बहुत गुगली होथे। हाँ, हाँ। मोर पिक्चर आए होगे भाई 25 साल। क्या बात। एक दिन एक झन महिला आइस, ओखर साथ में ओखर बेटी रहिस हे, 14-15 साल के बेटी रहिस होही, 16 साल के बेटी रहिस होही। बोले, "सर, मैं आपकी बहुत बड़ी फैन हूँ।" मैं कहा, "जी, धन्यवाद।" "मैं जब नाइन्थ में पढ़ती थी ना, तो मन मोला ये बात के एहसास करा देथे, तैं कतका जुन्ना हो गे हस कहिके।" ठीक, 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 ठीक। लेकिन ये सबके प्रेम हे, अउ मोला हमेशा ये बात लगथे कि बहुत लंबा समय होगे, 25 साल, सिल्वर जुबली, छत्तीसगढ़ राज्य स्थापना के 25 साल, हमर फिल्म के 25 साल। अब ये 25 साल से मैं ये देखे हूँ कि छत्तीसगढ़ बर, छत्तीसगढ़िया मन के मोर बर प्रेम बाढ़े हे, कम कभू नहीं होय। अउ मैं आजीवन ये बात बर आभारी रहिहूँ। मैं जीवन में कर्जा ल छूट नहीं सकूँ छत्तीसगढ़ के। खूब प्रेम मिलत हे। बहुत, बहुत, यानी अद्भुत प्रेम। मैं प्रेम के कथा बताहूँ तो एक आध ठन पिक्चर बन जाही कि मोला कइसे कइसे मया करइया हे, ओला बताहा त ओमा रात पहा जाही, अतेक कथा हे। भैया, जब हमन फिल्म के बात करत हन, त ये बात भी तो मैं बता दें। लेकिन जब आप मन ये फिल्म करत रहे हो, हर फिल्म में एक खुद के कहानी बनथे। मतलब, एक पल ऐसे होथे कोई भी फिल्म के दौरान में कि वो कहानी जो है, वो पल जो है, जीवन भर याद रहने वाला होथे। ये सुहाग फिल्म के दौरान ऐसे कोई कहानी होही भैया, बताते हो? ये फिल्म में ऐसे बहुत सारा सीन रहिस हे, जेन ला हमन करत रहेन। बहुत कॉमेडी सीन बहुत रहिस हे, ओला हमन करत रहेन। अउ ये फिल्म जब हमन प्लान करेन, तो ऐसे कुछ सडन याद नहीं आए कि ये चीज़ कोई घटना होइस, लेकिन ये फिल्म जिन जज्बा के साथ हमन निर्माता, निर्देशक अउ डायरेक्टर मन बनाइन, काबर कि मोर साथ फिल्म करना आसान काम नो हे। डायरेक्टर मोर करा आइस कि भैया, मुझे आपके साथ फिल्म करनी है। मैं कहेंव, देख ले यार, सोच समझ ले तैं। हाँ। मैं हा अपन, मोला भाथे तभे करथंव मैं। तो किहिस, नहीं, मोला आपेच के साथ करना है। स्टोरी लेके आइस, मैं कहेंव, मोला नहीं भाथे। तो बोले, बदल देबो। तो नवा स्टोरी लिखाइस, पूरा नवा सेटअप तैयार होइस, फेर हमन फिल्म ला करेन। मतलब, जो डायरेक्टर है, ओला दोगुना मेहनत करे के जरूरत पड़थे। हाँ, लेकिन नहीं, लेकिन मैं ओला मदद भी करथंव, हाँ, हाँ। बहुत सारा चीज में कि खर्चा भी तो कम कर देथो ना भैया। हाँ। बड़े चीज तो ये भी है। हाँ, हाँ। खर्चा भी कम हो निश्चित तौर पर। और का है, मोर एक आदत है, अगर मैं कोई फिल्म ला करता हूँ, तो वो फिल्म ला मैं अपन समझ के करता हूँ। मैं कोई भी फिल्म ला अपन समझ के करता हूँ, दूसर के समझ के नहीं कर रहा हूँ। अगर कोई फिल्म ला मैं ज्वाइन कर लेंव, अगर कोई फिल्म में मैं आ गया हूँ, तो फिर फिल्म वो ह मोर फिल्म है। भैया, ये फिल्म में जनता ला कैसे जोड़ी फिल्म ह? मतलब, मैं ये सवाल पूछना चाहत हूँ आपसे सीधा कि जनता ह ये सुहाग फिल्म, अनुज शर्मा जो अब विधायक भी है और एक बड़े सुपरस्टार भी है, ओकर फिल्म ला काबर देखे ला आही? एखर बर देखे ला आही, कार कि अनुज शर्मा के फिल्म हमेशा पारिवारिक फिल्म होथे। ये हर परिवार के कहानी लगही आप ला। अउ एला खास तौर में मोला लगथे कि महिला मन ला ये फिल्म बहुत पसंद आही। पुरुष मन ला तो आबेच करही, लेकिन महिला मन ला विशेष तौर पे पसंद आही। कार कि अतका सुंदर कहानी है एखर कि ओमा सब ला आनंद आही। एक फिल्म में का चाहिए? एक अच्छा कहानी, अच्छा संगीत अउ अच्छा एंटरटेनमेंट। अच्छा एंटरटेनमेंट मतलब आप ला गुदगुदाने वाला सीन चाहिए। तो ये फिल्म में ये सब चीज़ है। अउ थोड़ा जेन मन ला मार धाड़ पसंद है, वो भी चीज़ है। तो एमा ऐसे कोई नहीं है जेखर बर एमा व्यवस्था नहीं है फिल्म में। एक सुंदर से कहानी है और वो कहानी धीरे धीरे आगू बढ़त जथे, वो आप हमेशा फंसे रहू ये फिल्म में कि अब का होही, अब ये तो ये होगे, अब कैसे होही, अब फिल्म में का है। तो आप ऐसे जब जाओ फिल्म में आखिर तक, तो आप ला बहुत आनंद आने वाला है। मतलब पूरा सस्पेंस हाँ। फिल्म है। हाँ, थ्रिलर नहीं है। हाँ, हाँ। लेकिन सस्पेंस है। हाँ, एक कहानी जेन चलत है, कहानी ला गेस करना बड़ा मुश्किल है। ठीक, ठीक। भैया, अब ये तो फिल्म के बात होगे, आप मन विधायक हो, एकर पाके ये सवाल बहुत जरूरी सवाल मोला लगथे। छत्तीसगढ़ में बहुत समय से छत्तीसगढ़ी फिल्म, छॉलीवुड ला लेके छत्तीसगढ़ में फिल्म सिटी के बात होवत हे। जी। छत्तीसगढ़ की फिल्म आगे बढ़े, ओकर ला लेके बात होवत हे। तो जो अब नवा सरकार आए हे, छत्तीसगढ़ बीजेपी के सरकार बनिस हे, त अभी नवा सरकार के द्वारा, आप मन विधायक भी हो सरकार में, त का कुछ बड़े कदम उठाए जात भैया? अभी सबसे पहले तो बहुत बड़े उपहार हमर सरकार के तरफ से मिले हे, 95 करोड़ रुपए फिल्म सिटी बर आए हे। ये अतका 25 साल के सफर में छत्तीसगढ़ी सिनेमा बर सबसे बड़े सौगात है। छॉलीवुड बर बड़े सबसे बड़े सौगात है कि 95 करोड़ रुपए के फिल्म सिटी बनही, फिल्म सिटी बनही, वो वातावरण बनही। अब यहाँ ऐसे इंस्टीट्यूट्स आ गए हैं जहाँ फिल्म मेकिंग के पढ़ाई होना शुरू हो गए हैं। जब हमन शुरू करे रहेन त यहाँ कुछ नहीं रहिस हे, स्पॉट बॉय घलो बम्बई से हवय। तो वो एक सबसे बड़े उपहार ये हो गए। एकर बाद फिल्म विकास निगम अब एक्टिव हो जाही। अब हमर सरकार निश्चित तौर पे सिनेमा ला बढ़ाए बर काम करही। अउ ओखर बाद ये जेन फिल्म सिटी वाले बात है या फिल्म मन ला सब्सिडी दे वाले बात है या फिर फिल्म वाले मन बर थिएटर्स बढ़ाए के बात है, सुविधा बढ़ाए के बात है, ये सब में काम करबो। भैया, छत्तीसगढ़ में अब के समय में पहली जैसे फिल्म आत रहिस हे, मतलब जैसे हमर सियान मन बताथे कि छत्तीसगढ़ में साल भर में गिन के फिल्म आवे, लेकिन अब ये चीज़ अब बदलत हे छत्तीसगढ़ में। अब लगातार महीना में पाँच-पाँच, छः-छः फिल्म, छत्तीसगढ़ी फिल्म आ जाथे। इला आप मन कैसे देखते हो? मोर ख्याल से अभी भी सिनेमा छत्तीसगढ़ में आए के 20 से 25 के आसपास फिल्म के एवरेज है अभी, यानी हर महीना दो फिल्म के। और ये फिल्म इंडस्ट्री के साइज के अकॉर्डिंग ये नंबर ठीक है, ये नंबर ठीक है, बहुत ज़्यादा नहीं है। हमन ला इसे लगथे, ओकर कारण ये है कि अगर कोनो छत्तीसगढ़ी फिल्म अच्छा आ गे ना, तो वो सिनेमा हॉल में चटक जथे, निकले नहीं फिर। एकदम राइट बात है। तेखर सेती हमन ला इसे लगथे कि बहुत सारा फिल्म आत है, लेकिन होथे ये कि अगर कोई फिल्म अच्छा चलथे तो लंबा लॉन्ग रन में चलथे। ऐसे भैया, अंतिम में यही सवाल रही कि ये फिल्म होगे, फिल्म के बाद राजनीति भी होगे, लगभग सब चीज़ में बात होगे। अब आप मन के कोई नवा फिल्म अउ आने वाला है? अभी तक तो कुछ कहना उचित नहीं होही। एक फिल्म मैं साइन जरूर करे हूँ, अब ओमा समय निकाले के बात है कि ओमा कैसे समय निकाल पाऊँ, दो-दो दिन, चार-चार दिन करके निकालहूँ। लेकिन एक फिल्म अभी करे के मन तो है, एक फिल्म साइन तो करे हूँ मैं। तो हमन खुलासा कर देन ए बात के फिर। तो हमन हा अनुज भैया से पूरा गोठ बात करे हन छत्तीसगढ़ी फिल्म ला लेके। छत्तीसगढ़ के अब विधायक है अनुज भैया, विधायक बने के बाद भी ये पहली बातचीत रहिस हे। ये पूरा बातचीत कैसे लगिस, आप मन जरूर बताओ। और आप मन के मन में कोनो सवाल होही, कोई भी सुझाव होही, तो आप मन कमेंट बॉक्स में छोड़ दो ओला।